अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप सब? उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। जैसा कि आप जानते हैं कि हमने अपनी प्रीवियस वीडियो में रिश्ता नाता का टॉपिक स्टार्ट किया था और इसका मफ़हूम, तारुफ़ मुसन्निफ़ और मरकज़ी ख़याल को बहुत अच्छे से समझ लिया था। हमारा अभी रिश्ता नाता का टॉपिक बाकी रह गया है। अब हम आज इसकी बाकी चीज़ों को पढ़ेंगे। तो टॉपिक तो हमारा रिश्ता नाता का है, चलिए अब हम इसकी बाकी चीज़ों को देखते हैं। हाँ, तो मेरे प्यारे बच्चों, आप इस वीडियो में पढ़ने वाले हैं मश्की सवाल व जवाब जो आपके चैप्टर में मौजूद है और जो इम्तिहानी नुक्ते नज़र से बहुत ज़्यादा अहम है। इस टॉपिक के सवाल व जवाब बहुत आसान से हैं, आपको समझाया जाएगा और आप इजीली उनके आंसर खुद से भी लिख सकते हैं, बशर्ते ये कि अपनी लिखने की प्रैक्टिस को जारी रखिए। दूसरा अहम मौजू जो हम पढ़ने वाले हैं वो जुमलों की वजाहत है। वो आपको पता है कि जुमलों की वजाहत कैसे की जाती है। जुमला होता है, उसका हवाला दिया जाता है और फिर जुमले को आसान अल्फाज में वाज़े कर दिया जाता है कि मुसन्निफ़ इस जुमले में हमें क्या बात समझाना चाह रहे हैं। तो चलिए अब हम स्टार्ट करते हैं अपने सवाल व जवाब। यहाँ पर हम अपने सवाल व जवाब स्टार्ट करने जा रहे हैं। हमारा सवाल नंबर 1 है, कानून अदब से क्या मुराद है? अगर मैं छोटा सा अपने अल्फाज में आंसर बताना चाहूँ तो कानून अदब रिश्तों को कहा जाता है, यानी रिश्तों के अदब व एहतराम को कहा जाता है। तो इसका आंसर यही लिखा हुआ है कि दुनिया की हर बात पर नज़दीकी और दूरी के रिश्ते हैं, इनकी रायत और पाबंदी को कानून अदब कहते हैं। यानी दूर के और करीब के जो भी रिश्ते हैं, इनके अदब व एहतराम को हम क्या कहते हैं? कानून अदब, क्योंकि हमें हर रिश्ते का अदब व एहतराम करना चाहिए। इसी तरीके से स्क्रीन पर आपको दूसरा सवाल नज़र आ रहा होगा। दुनिया की बहबूद के लिए कौन सी चीज़ें ज़रूरी हैं? आंसर इसका क्या है? दुनिया की बहबूद के लिए अदब, ताज़ीम, रायत ज़रूरी है। इसके बगैर बाहमी मोहब्बत और हमदर्दी की फ़िज़ा कायम करना मुमकिन नहीं। यानी कि अगर हम दुनिया में अच्छे तरीके से जीना चाहते हैं तो हमें अपने इर्द गिर्द के रिश्तों का अदब व एहतराम करना पड़ेगा, उनकी ताज़ीम करनी पड़ेगी, आपस में मोहब्बत से रहना होगा, एक दूसरे के साथ हमदर्दी की फ़िज़ा को कायम करना होगा। इसी वजह से हम एक अच्छा मुआशरा कायम कर सकते हैं और यही चीज़ें दुनिया की बहबूद के लिए ज़रूरी हैं। स्क्रीन पर जो सवाल नंबर 3, 4 और 5 है, ये बहुत आसान से हैं। ये तो मैंने ही आपको आंसर लिख दिया है, लेकिन आप खुद से भी आंसर लिख सकते हैं, चाहे आपने चैप्टर पढ़ा हो या ना पढ़ा हो। बहुत आसान से सवाल हैं। सवाल नंबर 3 आप देखिए, माँ बाप की अताअत किस तरह करनी चाहिए? मेरे ख़्याल में हर बच्चे को पता है कि उसको अपने वालिदैन की अताअत किस तरह करनी चाहिए। सिंपल से अल्फाज में हम अगर बात करें तो माँ बाप का अदब व एहतराम करना चाहिए, उनकी बात माननी चाहिए और उनकी फर्माबरदारी करनी चाहिए। तो ये तो हर बच्चे को पता है कि वो अपने माँ बाप का अदब व एहतराम कैसे करता है। नेक्स्ट इसमें जो सवाल है कि जो औलाद अपने माँ बाप का कहना नहीं मानती, उनका क्या अंजाम होता है? आप सबको पता है कि वालिदैन हमारी तरबियत करते हैं, हमें खाने पीने, ओढ़ने पहनने की तमाम चीज़ें फराहम करते हैं और हमारी ज़िंदगी के लिए अपनी ज़िंदगियाँ कुर्बान कर देते हैं। तो औलाद के लिए लाजिम है कि उनका कहना माने, लेकिन जो बच्चे अपने वालिदैन का कहना नहीं मानते, उनके साथ बदतमीज़ी करते हैं और उनकी बातों पर वो नज़रअंदाज करते हैं, तो उनकी क्या होती है? दुनिया भी ख़राब हो जाती है और आखिरत में भी उनको नुकसान उठाना पड़ता है। ऐसे लोगों को कोई पसंद नहीं करता, ऐसे लोगों की कोई भी इज़्ज़त नहीं होती, क्योंकि वालिदैन के ही एहतराम में फलाह है। नंबर 5 पे अगर हम देखें, अगर बुज़ुर्ग तुमसे खुश होंगे तो क्या होगा? बुज़ुर्ग से मुराद आपके वालिदैन हैं, आपके बड़े रिश्तेदार हैं, चचा, ताया, मामू, खालू, हमें सबका अदब व एहतराम करना चाहिए। अगर वो हमसे खुश नहीं होंगे तो क्या होगा? खुश नहीं होंगे बुज़ुर्ग हमसे, और अगर खुश होंगे तो क्या होगा? अगर हमसे खुश नहीं होंगे तो अल्लाह ताला भी नाराज़ हो जाएगा कि रिश्ते हमसे ना खुश हैं। और अगर वो बुज़ुर्ग हमसे खुश होंगे, हमारे अदब व एहतराम से खुश होंगे, तो क्या होगा? अल्लाह ताला भी हमसे बहुत ज़्यादा खुश होगा और हमारी मुश्किलों को आसान करेगा और हमें दुनिया और आखिरत में कामयाबी मिल सकेगी। यहाँ पर तो हमारे आसान से सवाल व जवाब ख़त्म होते हैं
اور مجھے امید ہے کہ آپ کو یہ سوال و جواب بہت اچھے سے سمجھ میں آ گئے ہوں گے، کیونکہ ضروری نہیں ہے کہ جو اس اسکرین پر آپ کو نظر آ رہی ہے تصویر، آپ وہی آنسر لکھیں۔ میں نے جس انداز میں آپ کو سمجھائے ہیں، آپ خود سے بھی اپنے نوٹس بنا کے ان کو لکھ سکتے ہیں۔ اب ہم چلتے ہیں جملوں کی وضاحت کی طرف۔ جملوں کی وضاحت کرنے سے پہلے وہی چیز آپ کو میں بتا دوں کہ جملوں کی وضاحت جب بھی ہم کرتے ہیں تو اس کے لیے حوالہ لازمی ہے۔ ہر بچے کو یہ پتہ ہونا چاہیے کہ یہ جملہ کس سبق سے لیا گیا ہے اور اس کے لکھنے والے کون ہیں۔ تو جملہ میں پڑھتی ہوں، باپ پرورش جسمانی کرتا ہے اور استاد پرورش روحانی۔ تو اس میں وہی حوالہ دیا ہوا ہے کہ مندرجہ بالا جملہ سبق رشتہ ناتا سے لیا گیا ہے اور اس کے مصنف محمد حسین آزاد ہیں۔ اب اگر ہم اس کی وضاحت پر جائیں تو ہم دیکھتے ہیں کہ اس جملے میں مصنف نے انسان کی زندگی میں باپ اور استاد کے دو بالکل الگ لیکن یکساں طور پر اہم کرداروں کا موازنہ بڑے خوبصورت انداز میں کیا ہے۔ جیسے والدین یعنی باپ پرورش جسمانی کرتا ہے، ایک والد اپنے بچے کی ضروریات کا خیال رکھتا ہے اور دن رات محنت کر کے بچے کے لیے روٹی، کپڑا، مکان اور اچھی صحت کا انتظام کرتا ہے۔ یعنی انسان کا جسمانی وجود، اس کی نشو و نما باپ کی مرہون منت ہوتی ہے۔ یہ پرورش انسان کو اس دنیا میں زندہ رہنے کے قابل بناتی ہے۔ اسی طریقے سے اگر ہم استاد کا دیکھیں تو استاد پرورش روحانی کرتا ہے۔ دوسری طرف استاد کا درجہ ایک روحانی باپ کا درجہ ہے۔ استاد انسان کے جسم کو نہیں بلکہ اس کی روح، عقل اور اخلاق کو سنوارتا ہے۔ وہ انسان کو اچھے اور برے میں تمیز سکھاتا ہے، جہالت کے اندھیروں سے نکال کر علم کی روشنی دیتا ہے اور اسے ایک اچھا انسان بناتا ہے۔ اگر باپ انسان کو دنیا میں لانے کا سبب ہے تو استاد انسان کو دنیا میں جینے کا سلیقہ سکھاتا ہے۔ تو یہ جملہ آپ کو مجھے امید ہے اچھے سے سمجھ میں آ گیا ہوگا کہ ہمیں والدین کے ساتھ ساتھ اپنے استاد کا بھی بہت ادب و احترام کرنا چاہیے اور ان کی عزت میں کمی نہیں کرنی چاہیے، کیونکہ وہ ہمارے روحانی والدین ہوتے ہیں۔ جملہ نمبر 2 آپ کو اسکرین پر نظر آ رہا ہوگا۔ بزرگوں کی عقل پختہ اور تجربہ کار ہوتی ہے، اس واسطے ان کی رائے کو مقدم سمجھنا چاہیے۔ اچھا، اس جملے میں مصنف نے انسانی زندگی میں بزرگوں یعنی بڑوں کی اہمیت، ان کی سوچ اور گہرائی کو اولیت بخشی ہے اور بہت تفصیل سے بیان کیا ہے کہ جو بزرگ ہوتے ہیں ان کی عقل بہت زیادہ پختہ ہوتی ہے، جیسا کہ نوجوان نسل ہے۔ نوجوان نسل میں جوش، جذبات اور جلد بازی زیادہ ہوتی ہے، جس کی وجہ سے وہ اکثر جذباتی فیصلے کر بیٹھتے ہیں۔ اس کے برعکس اگر ہم بزرگوں کو دیکھیں، بزرگوں کی عقل پختہ ہوتی ہے۔ انہوں نے زندگی کی دھوپ چھاؤں، اچھے برے دن اور انسانوں کے بدلتے ہوئے روپ دیکھے ہوتے ہیں، اس لیے ان کی سوچ میں سنجیدگی اور دور اندیشی ہوتی ہے۔ اگر ہم تجربے کی روشنی میں بات کریں اس جملے کے لیے تو بزرگوں کے پاس عمر کا وہ انمول خزانہ ہوتا ہے جسے کیا کہا جاتا ہے؟ تجربہ کہا جاتا ہے۔ وہ اس راستے سے گزر چکے ہوتے ہیں جس پر نئی نسل نے ابھی قدم رکھا ہوتا ہے۔ انہوں نے اپنی زندگی کی کئی ٹھوکریں کھائی ہوتی ہیں اور ان سے سبق سیکھا ہوتا ہے۔ اس لیے جب وہ کوئی مشورہ دیتے ہیں تو محض ایک رائے نہیں ہوتی بلکہ ان کی پوری زندگی کا نچوڑ ہوتا ہے۔ اب ایک اس میں لفظ بہت اچھا کہا گیا ہے، مقدم سمجھنا۔ مقدم کا مطلب ہے سب سے آگے رکھنا، ترجیح دینا، اولیت دینا۔ جملے کا یہ حصہ ہمیں یہی سبق دیتا ہے کہ جب ہم اپنی زندگی کا کوئی بڑا کام کرنے چاہیں تو ہمیں اپنے بزرگوں کے مشورے کو سب سے اوپر رکھنا چاہیے، ان کی رائے پر عمل کرنا چاہیے۔ انسان بہت سے نقصانات اور آنے والی مصیبتوں سے بچ سکتا ہے۔ جہاں جوانوں کا جوش کام آتا ہے وہاں بزرگوں کا ہوش کام آتا ہے۔ اس جملے کا بنیادی مقصد یہی ہے کہ نئی نسل کو یہ سمجھانا ہے کہ اپنی عقل پر حد سے زیادہ غرور کرنے کے بجائے بڑوں کے تجربات سے فائدہ اٹھانا چاہیے۔ بزرگوں کی رائے کو اہمیت دینا دراصل اپنی کامیابی اور سلامتی کو یقینی بنانا ہے، کیونکہ آج کل کے معاشرے میں آپ کو پتہ ہے کہ نوجوان نسل سمجھتی ہے کہ ہم بہت زیادہ عقل مند ہیں، تجربہ کار ہیں، جبکہ انہوں نے صرف ڈیجیٹل دور دیکھا ہے، جبکہ جو ہمارے بزرگ ہوتے ہیں انہوں نے اپنی عمر کا تجربہ دیکھا ہوتا ہے۔
हाँ तो मेरे प्यारे बच्चों, यहाँ पर हमारा ये टॉपिक रिश्ता नाता अपने इख्तिताम पर पहुँचा। मुझे उम्मीद है कि आपको ये टॉपिक बहुत अच्छे से समझ में आ गया होगा। बेटा, आपसे सिर्फ एक ही गुजारिश है कि अगर आपको किसी भी मौके पर लगता है कि ये चैनल आपके लिए फ़ायदेमंद है तो मेरे चैनल को ज़रूर सब्सक्राइब कीजिए और अपना प्यारा सा कमेंट ज़रूर दीजिए। मुझे इसकी बहुत ज़्यादा ज़रूरत है। तो मेरी वीडियोस को पूरा देखा कीजिए, अच्छे से समझा कीजिए और एक वही जुमला जो मैं आखिर में कहती हूँ कि समझने के बाद अपने नोट्स ज़रूर तैयार किया कीजिए ताकि आप अच्छे से लिख सकें और वो लिखा हुआ आपको याद न करना पड़े, क्योंकि वो आपके अपने पर्सनल नोट्स होंगे। अपनी दुआओं में अपनी टीचर को ज़रूर याद रखिएगा। अपना बहुत सारा ख्याल रखिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए अल्लाह हाफिज़।